जी, तुहानू सारा कुछ पता ही है कि तुहाडे मुद्दे नू हल्का हल्का करके हुन पिच्छे पिच्छे करी जांदे पे, फिर भी तुसीं किस उम्मीद नाल बीजेपी हैडक्वार्टर दे बाहर आंदे हो? मतलब, फिर जम्मू कश्मीर दी खज्जल होन रेही। हैं? मतलब, जम्मू कश्मीर दा यूथ बेकार होई गेआ। जेह्ड़ी भगत सिंह होरें इन्नियां कुर्बानियां दित्तियां अपनियां, ओह्, मतलब, वेस्ट होई गेइयां। फिर, मतलब, उं'दी कुर्बानियां साढ़े पर कोई असर निं हैन। जेकर उ'नें जम्मू कश्मीर क्या, पूरे देश दी जगाने ते अपनी कुर्बानी दित्ती कि जदूं जदूं तुं'दे हक दी आवाज़ दबाई जाएगी, तुं'दे कोल इक हत्थ ऐ कि तुस ओह्दे लेई लड़ाई लड़ो। क्या अस ओह् लड़ाई निं लड़ी सकदे? असें ओह् लड़ाई लड़नी ऐ, आखिरी दम तक लड़नी ऐ। और इस गौरमैंट ने साढ़े कन्नै गलत कीता दा, और इस गौरमैंट गी असें दस्सना ऐ कि जेकर तुस यूथ कन्नै गलत करगे ओ, यूथ तुं'दे खलाफ खलोएगा। लगातार 1.5 साल तो उत्ते दा टाइम हो गया ऐ, हल्ले तक बीएसएफ ते सीआईएसएफ दे जेह्ड़े एस्पिरेंट्स ने, हल्ले तक उं'दी जेह्ड़ी पोस्टां ने, ओह् उन्हां नू नेईं दित्तियां गेइयां, जिदा उन्हां नू वादा कीता सी। अज्ज बी बच्चे फिर इक बार बीजेपी दा जेह्ड़ा दफ्तर ऐ, हैडक्वार्टर आफिस ऐ, ओह्दे बिल्कुल सामने अज्ज इत्थै मौजूद ने। अज्ज बी फिर इक बार तिरंगा झंडा लै के इत्थै आए दे ने। उम्मीद ते इं'दी एहो ही ऐ कि जेह्ड़ा इन्हां नू वादा कीते दा ही, ओह् वादा पूरा कीता जाए, पर हल्ले तक ओह् वादा पूरा नहीं कीता गेआ ते अज्ज एह् बच्चे फिर तिरंगा लै के इत्थै पुज्ज गे ने। वीर जी, मैनू दस्सो, हुन लगभग 2 साल दा टाइम होने आह्ला ऐ, इन्ने तुसीं धरने दित्ते, लाठी चार्ज होएआ, कुट्ट बी खाद्धी, सब कुछ कीता, ठीक ऐ, जेह्ड़ा तुहानू वादा कीता सी, ओह् बी पूरा निं होएआ। हुन की उम्मीद लै के तुसीं फिर अज्ज बीजेपी दे दफ्तर दे बाहर आए ओ? मैम, सारें कोला पैह्लें ते थुआढ़े चैनल दा बहुत बहुत शुक्रिया। उम्मीद पर दुनिया कायम ऐ, और जदूं तक साढ़ा साह् ऐ, असें बीजेपी कन्नै जेह्ड़ी अपनी जद्दोजहद ऐ, ओह् जारी रखगे। पिछले 1.5-2 साल होई गे इस भर्थी बास्तै सानूं लड़दे, और भर्थी दा कोई मेन मकसद साढ़ा इन्ना बड्डा बी निं ऐ, छोटी जेही इक गल्ल ऐ। सिर्फ एह् जेह्ड़े बच्चे मैडिकली फिट न, जिं'दे 70 कोला प्लस मैक्सिमम नंबर न, सारे 82 कोला बी प्लस नंबर हैन केइयें दे, 80, 82, एह् सारे बच्चे जि'नें घर बैठे दे न, इ'नेंगी ज्वाइनिंग चाहिदी ऐ। वैकेंसीज बी अवेलेबल हैन, लेकिन फिर बी जेह्ड़ी भाजपा सरकार ऐ, ओह् एह्दे पर ध्यान निं देआ करदी। मैनू दस्सो, जिन्नी पोस्टां कड्ढी गेदियां ही थुआढ़ी रिक्रूटमेंट बास्तै, उन्नी ते फिल हो गेदियां ने, ओह् बच्चे ते हून नौकरी बी करदे पे ने। अस उस पोस्ट पर गल्ल बी निं ना करा करदे। 1356 हियां। जेह्ड़ा तुहानू बक्खरा वादा कीता सी तुसीं। मेन इशू ओह् ऐ कि पीएमओ साहब ने साढ़े कन्नै वादा कीता हा 2000 वैकेंसीज दा। उस 2000 वैकेंसी दा जेह्ड़ा उ'नें वादा कीता, हां, गलती साढ़ी ऐ, साढ़े कोल रिटन निं ऐ, रिटन च कुछ निं ऐ। उ'नें साढ़े कन्नै वादा कीता, लेकिन ओह् पिंड दे पैंच सरपंच ने निं कीते दा, ओह् देश दे पीएमओ साहब ऑनरेबल डाक्टर जितेंद्र सिंह जी होरें कीते दा ऐ। अस उस गल्ला पर अज्जकल जे कोई प्रूफ ना होए, स्पैशली जे रिटन ना होए, ते गल्ल मन्नी निं जा सकदी। बिल्कुल, लेकिन साढ़ा मैडिकल बी ते होआ ना, एह् बी ते दिक्खो ना, 1356 पोस्टां और 3300 कोला ज्यादा बच्चे दा मैडिकल होआ। क्यों होआ? क्योंकि कोई ना कोई जेह्ड़ी पावर, कोई ना कोई जेह्ड़ी फोर्स ऐ ही पिच्छै, जेह्ड़ी एह् गल्ल चांह्दी ही इं'दा मैडिकल होऐ, बाद च बेल्लै जो बी होग दिक्खेआ जाग। मतलब जे थुआढ़ा मैडिकल हो गेआ, सब कुछ हो गेआ, थुआढ़ी जेह्ड़ी पोस्टां वास्तै तुहानू वादा कीता ही, ठीक ऐ, ओह् बी तुहानू किते, कह सकने आं, किसी हद तक तुहानू मिली गे न। फिर हून की होंदा पेआ कि 1.5 साल हो गेआ, 2 साल होन आए ने, हून हल्ले तक थुआढ़ी जेह्ड़ी पोस्टां पेदियां ने, ओह् वैकेंसियां जेह्ड़ियां, ओह् तुहानू मिलदी निं पेइयां? दिक्खो, 3300 बच्चे दा मैडिकल होआ, 2910 बच्चा फिट होआ। जेह्ड़ियां एडवर्टाइज होई दियां हियां 1356 पोस्टां, लेकिन ओह्दे उप्पर जेह्ड़े बच्चे फिट होए दे हे, 1356 ते उ'नें कराई ओड़ियां, लेकिन जेह्ड़ा इं'दा वादा कीते दा हा, जेह्ड़ियां इ'नें सैंक्शन करानियां हां होम मिनिस्ट्री कोलूं, और ओह् देनियां हां उत्थै जाइयै, एह् होम मिनिस्ट्री कोलूं सैंक्शन निं कराइयां। इ'नें सिर्फ वादा करियै भुल्ली गे। और हून इ'नें दिक्खो, थोह्ड़े चिर जे पैह्लें सैंक्शन निं कराइयां, फिर तुसीं कि'यां उम्मीद रखदे पे ओ कि तुहानू नौकरी मिलनी? ते बोलना जरूरी निं ऐ। कोई मूंह पर आनियै चपेड़ मार जाएगा, वीडियो रिकार्ड निं होई दी, एह्दा केह् मतलब ऐ कि अगर साढ़े कोल रिटन च नेईं ऐ ते असें बोलना निं ऐ? एह् केह् ऐ? एह् क्या चीज़ ऐ? एह् जरूरी ऐ। खुद इ'नें रियल स्टेट सबमिट च आखेआ कि 2000 पोस्टां सीएपीएफ दियां आइयां हां, 1356 एडवर्टाइज होआ करदियां न, और पीएमओ साहब खुद आखा करदे न कि 2000 पोस्टां मिली गेइयां। अगर 1356 एडवर्टाइज होइयां, तुसें 2000 कुत्थूं देई ओड़ियां? जिन्हां ने वादा कीता, ओह् ते जम्मू है निं, बीजेपी दफ्तर दे अंदर बी है निं, ते फिर इत्थै आन दा फायदा की? ते कोह्दे कोल जाना? तुस दस्सो। नरेंद्र बाबा, चंचल बाबे कोल जाना ऐ जां बाबा आशा राम कोल जाचै? जेह्दे कोल आखदे, ओह्दे कोल जन्ने। पार्टी दा जेह्ड़ा एमपी ऐ, ओह् भाजपा पार्टी दा ऐ। भाजपा पार्टी दा मुख्य कार्यालय एह्। जे भाजपा दे नेता ही थुआढ़ी गल्ल निं सुनदे पे, फिर तुसीं की उम्मीद रखदे पे ओ? ते होर कुसी सनाचै? फिर सनाना जानने अस, फिर यूथ सनाएगा। इस तों पैह्लें जिसलै कांग्रेस ने नेईं सुनी, लोकें सनाई ओड़ी। पंजाब च निं ना सुनदे, हून लगे न सुनन। उ'नें सनाई ऐ, कन्नै च चंगी तरह आवाज़ पाई ऐ। एह् ते सिर्फ, एह् ते हिंदुस्तान दी सरकार ऐ, ओह् बी सरकार ऐ ही अंग्रेजें दी, जेह्ड़ी बिल्कुल निं कुसै दी सुनदी। उ'नेंगी बी भगत सिंह जी ओह् लोक हे जेह्ड़े उ'नें सनाई ही। ऐवें निं, पंजाब दे बिच तुस जाइयै दिक्खो, भगवंत मान, जेह्ड़ी सरकार आई ऐ, उ'नें भगत सिंह जी दी और भीम राव अम्बेडकर जी दी फोटो ऐवें निं लाई। ओह्दा कोई रीज़न ऐ। अगर एह् मरकजी सरकार यूथ दी नेईं सुनदी, अपनी जनता दी नेईं सुनदी, फिर तरीके बड़े न सुनाने दे। लेकिन उपद्रव मचाइयै जां नुकसान करियै देश दी संपत्ति दा, जेह्ड़ी साढ़े बजुर्गें दी, पुरखें दी कमाई दी टैक्स दी ऐ, उसी नश्ट करियै, उसी नाश करियै सनाई जा, सानूं ओह् चीज़ मंजूर निं ऐ। और देशभक्ति दा जेह्ड़ा सर्टिफिकेट ऐ, अस भाजपा कोलों निं लैना चांह्दे। एह् ओह् भाजपा ऐ जेह्दे अपने खुद दे दफ्तर दे बाह्र देश दा झंडा नेईं ऐ, लेकिन असें फिर बी देश दा झंडा चुक्के दा ऐ, लेकिन एह् देश गी देशभक्ति सखांदी ऐ। सिर्फ भाजपा दा कसूर निं ऐ, मरकजी सरकार और ओपोजिशन दोएं इक्को लेइयां न। मुखालफत करने कन्नै कुछ निं होंदा, तुसें गी ग्राउंड लैवल पर बी कम्म करना पौना ऐ। जगह जगह तुस यूथ प्रधान बना दे ओ, मंडल प्रधान, ब्लाक प्रधान, कन्वैनर बना दे ओ, एह्दा कोई फायदा निं ऐ। लून लाइयै कुसै ने निं चट्टना। आवाज़ अस इस करियै बुलंद करा दे आं कि हून थोह्ड़े चिर पैह्लें जेह्ड़ी आर्मी दी भर्थी होई ही, ओह्दा फिजिकल होए दा ऐ, लेकिन ओह्दा रिटन निं होए दा। और पंजाब दे एमपी भगवंत मान जेह्ड़े संगरूर दे न, ओह् पार्लियामेंट च आवाज़ चुकदे न यूथ दी, पंजाब दे यूथ दी। इ'नें मूंह च मुंगी पाई दी ऐ, जेह्ड़े जम्मू कश्मीर तों जंदे न एमपी चुने दे। उद्धरों कांग्रेस हटी, आप आई, तां मेरे ख्याल नाल उत्थै गल्लां सुनियां जांदी पेइयां ने। इत्थै गल्ल सिर्फ ओह् निं ऐ। एमपी भगवंत मान जी ने ओह् गल्ल उसलै चुक्की ही जिसलै ओह् सरकार, उसलै इलैक्शन बी निं अनाउंस होई दी, उसलै उ'नें युवाएं दी गल्ल चुक्की ही। और किसान पंजाब दी गल्ल छड्डो, तुसीं जम्मू कश्मीर दी गल्ल करो। इत्थै तुआढ़े इद्धर दा केह्ड़ा नेता ऐ, भाएं ओपोजिशन दा होए, भाएं बीजेपी दा होए, केह्ड़ा नेता तुआढ़ी गल्ल सुने करदा? में इ'यो ते गल्ल तुहानू कह रहा कि पक्ष और विपक्ष, मरकजी सरकार और ओपोजिशन दोए इक्को निकलियां न। एह् पैह्ला दौर आया जेह्दे च दोए चीजां निकम्मियां न, ना पक्ष ना विपक्ष। अगर इस मौके मरकजी सरकार कांग्रेस दी होंदी और ओपोजिशन च बीजेपी होंदी, साढ़ा कम्म 100% होंदा हा। तुहानू लगदा ऐ जम्मू कश्मीर दी एडमिनिस्ट्रेशन जां एह् जेह्ड़े जिन नेता हुंदे कोल तुसीं जंदे ओ, सीरियस ने तुआढ़ी गल्ल नूं लै के, जां भुल्ल गेदे ने कि चलो आंदे ने, रोज धरना करदे ने, लाठियां चार्ज होंदियां न, ठीक ऐ, चल जाणगे, इक दिन मन जाणगे, ते ओह् पूरे जोश दे नाल बी ते पूरे हिम्मत दे नाल कैंदे ने कि एह् युवा जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ा अपना युवा ऐ, एह् साढ़ी गल्ल समझेगा। दिक्खो, एह् टीवी उप्पर ऐ, वर्चुअल इमेज और रियल इमेज च फर्क होंदा। जेह्ड़ी चीज़ ओह् वीडियो उप्पर दस्सा दे न, ओह्दे आखने कन्नै कॉन्फिडेंस नेईं आंदा। ग्राउंड लैवल उप्पर दिक्खो जी, ईवीएम दी गड़बड़ी करियै जां कोई होर तरीके कन्नै करियै, में उस गल्ल पर बोलना निं चांह्दा। ग्राएं च जाओ ना तुस, तुं'दा बी मीडिया दा कसूर ऐ, माफी चाह्न्नां, लेकिन मीडिया दा बी कसूर ऐ। एह् बी चौधरियें गी पुछदी ऐ जेह्ड़े जम्मू च बैठे दे न। मेरे कन्नै चलो तुस बार्डर इलाके पर, चलो ग्राएं दे बिच, तुसें खुद पता चली जाग। असीं उं'दे कोल बी गे आं, सरपंचां कोल, पंचां कोल, बच्चेआं कोल, होंदे न जी। फिर सरपंच रेहा ते चौधरी ना। चलो में जदूं नेता ही होंदे ने ते फिर टीएसएल दे चैनल पर में इनवाइट करना, ऐतवार चलो, सत्तो आह्ली ग्राउंड ऐ, में तुसें दस्सना उत्थै जवाब, उत्थै पुच्छो यूथ गी केह् हाल ऐ। जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा बेरोजगारी दा दर ऐ, 22 पॉइंट कोलू ज्यादा, 22 पॉइंट कोलू ज्यादा जा करदा ऐ। ग्राउंड लैवल पर दिक्खो ना, बनी जिया होआ दा केह् ऐ। सिर्फ यूपी दिखाइयै, यूपी च अगर योगी जी ने कोई कम्म कीता होग ते उ'नें, उं'दे सिरा पर एह् मोदी साह्ब दे पर वोट मंगदे न। मुद्दे कोई बी साल्व निं करा करदा। मुद्दा है केह्ड़ा जम्मू कश्मीर च दस्सो? हिंदू ते मुसलमान, जम्मू ते श्रीनगर। यूथ दा मुद्दा चुक्का दा कौन ऐ? कोई चुक्का ते गल्ल बनै ना, फिर पता लग्गै। हून तुसीं स्ट्रेट लाइन दी गल्ल कीती, में तुहानू इक गल्ल होर याद करा देआं कि जिन्ने बी यूथ दे मसले होंदे, भाएं बार्डर बटालियन दे होन, भाएं बीएसएफ, सीआईएसएफ दे होन, भाएं जिन्ने बी, भाएं फारेस्टर दे होन, भाएं जिन्ने बी होन, सारे मुद्दे जेह्ड़े हैन ओह् चुक्के जांदे ने। साढ़ा जेह्ड़ा कम्म ऐ, मेरी गल्ल सुनो, साढ़ा जेह्ड़ा कम्म ऐ ओह् असीं करने आं। तुहाडी गल्ल, साढ़ा कम्म ऐ पजाना, ओह् पुजदी ऐ। हून अग्गूं जवाब निं आंदा, एह्दे बिच तुसीं मीडिया नूं नेईं, नेईं, ओह् निं, ओह् मेरा सवाल निं तुसें सुनेआ। एह् गलत गल्ल ऐ। मेरा सवाल एह् ऐ कि तुस चौधरियें गी पुछदे ओ, सॉरी टू से, चौधरी न, सरपंच बी चौधरी न, एह् लीडर बी चौधरी न। इ'नें सिर्फ दोनें पासें केह् करा दे न, लड़ा दे न। मीडिया ने गै साढ़ी आवाज़ चुक्की ऐ, जे अस इत्थै 90 दिन बैठे आं, ओह् मीडिया दा कम्म ऐ। मेरा सवाल एह् ऐ कि चौधरियें नी, उ'नें पुच्छो जेह्ड़े ग्राएं दे बिच न, उं'दा कुछ निं होआ करदा। ग्राएं दे बिच अज्ज बी जेह्ड़ी लड़ाई ऐ, नालियें ते पानियें ते सड़कें दी ऐ। एजुकेशन जीरो। एह्दे बिच कसूर ते मीडिया दा निं ऐ ना। लेकिन पुच्छेआ ते ग्राएं च जाइयै तुसें बी नेईं ना। च केह्ड़ा ग्रां दस्सेआ दस्सो, बार्डर दे उप्पर केह्ड़ा ग्रां तुसें पुच्छेआ? एह् चीज में आखना चाह्न्नां, मेरी कुसै कन्नै कोई ओह् निं ऐ। और साढ़ा इ'यै गल्ल जी, एह् तुस अग्गें बी सानूं पुच्छा करदे ओ, तुस दूइयां गल्लां क्यों निं पुट करदे? साढ़ा मुद्दा सियासी होई जंदा। अस इक साल कोलूं रिक्वैस्ट करा दे आं बीजेपी गी कि साढ़ा मुद्दा एह् ऐ कि सानूं 1556 गी ज्वाइनिंग दित्ती जा, लेकिन ओह्दे उप्पर सवाल कोई पुट निं करदा, उसी आस्ता, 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 आस्ता साइड पर करी लैंदे। जे तुहानू सारा कुछ पता ही ऐ कि तुहाडे मुद्दे नूं हल्का हल्का करके हून पिच्छे पिच्छे करी जांदे पे, फिर बी तुसीं किस उम्मीद नाल बीजेपी हैडक्वार्टर दे बाह्र आंदे ओ? मतलब फिर जम्मू कश्मीर दी खज्जल होन रेही। हैं? मतलब जम्मू कश्मीर दा यूथ बेकार होई गेआ। जेह्ड़ी भगत सिंह होरें इन्नियां कुर्बानियां दित्तियां अपनियां, ओह् मतलब वेस्ट होई गेइयां। फिर मतलब उं'दी कुर्बानियां साढ़े पर कोई असर निं हैन। जेकर उ'नें जम्मू कश्मीर क्या, पूरे देश दी जगाने ते अपनी कुर्बानी दित्ती कि जदूं जदूं तुं'दे हक दी आवाज़ दबाई जाएगी, तुं'दे कोल इक हत्थ ऐ कि तुस ओह्दे लेई लड़ाई लड़ो। क्या अस ओह् लड़ाई निं लड़ी सकदे? असें ओह् लड़ाई लड़नी ऐ, आखरी दम तक लड़नी ऐ। और इस गौरमैंट ने साढ़े कन्नै गलत कीता दा, और इस गौरमैंट गी असें दस्सना ऐ कि जेकर तुस यूथ कन्नै गलत करगे ओ, यूथ तुं'दे खलाफ खलोएगा और बार-बार खलोएगा, तुं'दी रैलियें च बी तुसेंगी दस्सेगा। एह् गल्ल तुसीं पिछली बार बी हर बार अस करने बी हैन, अस इसी ग्राउंड च करने होन्ने। जेह्ड़े हैन होम मिनिस्टर साहब आने वाले ने हुन, ते की उम्मीद रखदे ओ तुसीं? साढ़ी ते रिक्वेस्ट बी ऐ जी, करनी बी इ'नेंगी कि भाजपा जेह्ड़ी ऐ, जम्मू कश्मीर दी लीडरशिप ऐ, सैंटर च जाइयै मेरे ख्याल साढ़े मुद्दे भुल्ली जंदी ऐ। एह् साढ़ी जेह्ड़ी गल्ल ऐ, उं'दे सामनै रक्खै। अगर नेईं रक्खी सकदी, ते फिर अस खुद रक्खी सकने आं। तुसें इक हून सवाल कीता कि तुस फिर क्यों निं हटी जंदे? दिक्खो, बाबा राव अम्बेडकर दी फोटो पंजाब च हून उ'नें कीता ना, में सिर्फ इस करी याद करा दा, ओह्दा इक रीज़न आइडियोलॉजी ऐ। उस बंदे गी क्लासरूम दे अंदर नहीं बैठन दिंदा। अगर ओह् बी सोचदा, "यार, मिगी बैठन नहीं दिंदे, गोली मारो, क्या करना?" ओह् बंदा देश दा सब तों शिक्षित बंदा बनेआ और देश गी संविधान उ'न्नै बनाइयै दित्ता। जे साढ़े जम्मू कश्मीर दे जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन ऐ, ओह् तुहानू सीरियसली नेईं लैंदी पेई। में बार-बार एहो सवाल करांगी कि ओह् तुहानू सीरियसली नेईं लैंदी पेई। ओह्दे बाद बी तुसीं इन्नी उम्मीदां रक्ख के आंदे पे ओ, मतलब किते ना किते तुहाडे दमाग च एह् गल्ल ऐ। जम्मू कश्मीर दी जनता सीरियस लैंदी ऐ इस चीज गी। जम्मू कश्मीर दी जनता सीरियस लैंदी ऐ, साढ़े मां प्यो सीरियस लैंदे। जम्मू कश्मीर दी एडमिनिस्ट्रेशन ते जेह्ड़े नेता ने, ओह् सीरियस लैंदे, पर जनता सीरियस लैंदी तुहानू? इ'नें सीरियस पता कदूं लैना ऐ? जदूं इ'नें लोकें घरें वोट लैन जाना ना, उसलै जिसलै इ'नें त्रप्पड़ बज्जे ना लोकें पर ओह् ते कैंह्दे ने कि एह् युवा साडा ऐ, इस बार असीं 50 तों ज्यादा सीटां दे नाल। इं'दे कन्नै डिबेट कराई ओड़ो, TSL अग्गें अपील ऐ साढ़ी, साढ़ी इं'दे कन्नै लाइव डिबेट होऐ, लाइव डिबेट होऐ। और दूई चीज, बीजेपी दा कोई बी लीडर होऐ। में इक चीज दस्सना, में एह् गल्ल एग्जांपल तां देना, सौखा समझ औंदा ऐ। इस घर अग्ग लग्गी दी ऐ, सेक इत्थै औना ना। गुआंढ अग्ग लग्गी दी, सेक अपना औना। पंजाब च अग्ग लग्गी ऐ इ'नेंगी, सेक इत्थै बी औना। पता इ'नेंगी लग्गना ऐ। एह् जिस चीज पर गल्ल इ'नें करदे, सुननगे, सनागे बी इ'नेंगी, इलैक्शन दा औन देओ। अजें मरकजी सरकार लै अपने ते फिर रोज-रोज इत्थै आने दा की क्यों निं आइए जी? आना जरूरी ऐ, याद कराना जरूरी ऐ, एह् जख्म खरेदना जरूरी ऐ कि तुसें वादा कीता हा, ओह्दी वादा खिलाफी होआ दी ऐ। एह् बहुत जरूरी ऐ, क्योंकि एह् भुल्ली जंदे न और इ'नें याद करा, साढ़ी एह् सब तों बड्डी कमजोरी ऐ, अस बोलना बंद करी ओड़ने आं। जिस बेल्लै तुसीं घरों निकलदे ओ, तुहाडे मां-प्यो कदें निं तुहानू कैंह्दे कि पुत्त, हुन तैनू पता ही ऐ, 1.5 साल तों उत्ते दा टैम हो गेआ ऐ, ठीक ऐ, उम्र बी तेरी निकलदी पई ऐ हुन, ठीक ऐ, ते हुन तूं कोई होर कम्म वेख लै? नेईं जी, फीतियां लांदे न ओह्। इक एह्कड़ी साइड लांदे न, एह् दिक्खो लग्गी दी ऐ, इक एह्कड़ी साइड ओह् उतरी गेई ऐ। ओह् आखदे न, "जाओ जंग लड़ी आओ।" कुसै मां प्यो गी, कुसै भैन भ्राऽ गी, कुसै गी शौक निं होंदा, लेकिन साढ़े कन्नै गलत होएआ, अस चाह्न्ने आं अगले कन्नै निं होग। जिसलै अस कल्ले लड़दे हे, सारा जम्मू कश्मीर हसदा हा, लेकिन आस्ता आस्ता दिक्खो, उं'दा बार्डर बटालियन आह्लें दा बी होएआ। आस्ता आस्ता हून दिक्खो तुस, शराब दे ठेके खोह्ल्ला दे न। कोई गल्ल निं, टैम लग्गना ऐ, सारें गी जागना पौना ऐ। एह् बुरे हालात निं ऐ मैम, तुस आखा दे ओ ना कि इन्ना बुरा हालात ऐ ते कौन सुने करदा ऐ? तुस दिक्खो, जिसलै सैकंड वर्ल्ड वार होआ, जर्मनी च इस तों बी बुरे हालात हे, गैसें दे चैंबर च बाड़ी-बाड़ी हिटलर ने लोकें गी मारेआ, लेकिन क्या ओह् लोक दोबारा नेईं उट्ठे? उट्ठे। एह् समां आंदा ऐ, उप्पर थल्लै चलदा रौंह्दा ऐ। जे महाराणा प्रताप पूरे हिंदुस्तान च कल्ले रेहियै, फिर बी उ'नें अकबर दी जेह्ड़ी तानाशाही नेईं चली। टाइम लग्गना, कोई गल्ल निं ऐ। पर अगर तुस नेईं एह् दिक्खी सकदे, स्टोरियां पढ़ो, अच्छे-अच्छे लोक, लीडरशिप जेह्ड़ी होई ऐ, उं'दी सोच दिक्खो। सब तों माड़ी चीज़ ऐ जेह्ड़ी, ओह् एह् ऐ कि देश च प्रदर्शन होना, धरने होना, लेकिन उस तों बी माड़ी एह् चीज़ ऐ उं'दा ओह्दा मौजूद ना होना। एह् बहुत जरूरी ऐ। कुसै बी लोकतांत्रिक देश च, कुसै बी लोकतांत्रिक सरकार दे बिच धरना, प्रदर्शन होना, खिलाफत होना, मुखालफत होना बहुत जरूरी ऐ। और जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी दोए चीज़ां न, चाहे ओह् भाजपा पक्ष ऐ, चाहे विपक्ष ऐ, ओह् दोए खत्म न। और देश च बी पैह्ली बारी ऐसा दौर आया ऐ कि दोए पक्ष जेह्ड़े विपक्ष न, निकम्मे निकले न, निकम्मी सरकार और निकम्मा विपक्ष, दोनें दा बराबर कसूर ऐ। अगर दोनें दी बराबर ड्यूटी होंदी, ऐसा हालात कदें नहीं जम्मू कश्मीर च होंदे। 1.5 लक्ख नौकरियें दी तुसें गल्ल कीती, लेकिन थ्होई कुसै गी? नेईं। हरियाणा तो तुस जाइयै गल्ल ते बहुत बड्डी-बड्डी करदे न ओह्, ते तुहानू बी पता ऐ। ते फिर जे गल्ल तुहाडे कोल कोई प्रूफ नहीं ना कि रिटन ऐ, तुहाडे कोल कुछ है लिखे दा? सियासी जमात ऐ ना, जद खुद होम मिनिस्टर जी ने आखेआ कि ऐसे जुमले जदूं तुहानू अपने कार्यालय दे अंदर ही नहीं वड़न दिंदे, फिर केह्ड़ा सबूत लै के तुसीं बाहर नहीं औना जी। बड़न असें बी नहीं देना, पिंडा च जाइयै वोट मंगना, तुस बी समझो ना कुत्थों मंगना जाइयै। अस बी आखना जिसलै नहीं, जो ओह् इन्ने साह् दे नाल, उत्साह दे नाल कैंह्दे पे ने कि सानू 50 तों ज्यादा सीटां बद्ध के मिलनियां। साह् कड्ढी ओड़ने सारे। मेरी गल्ल सुनो इक मिंट, फिर गुस्सा नहीं करो। एह् केह् ऐ? It's an art. Politics is an art. एह्दे च आर्ट बहुत जरूरी ऐ। नेईं, ओह् सनागे, लेकिन दिक्खो, एह् जरूरी ऐ। एह् वर्ड्स और विचारधारा, शब्द और विचारधारा दी गेम ऐ पॉलिटिक्स। और में एह्दे च इक होर चीज़ आखना, एह्दे च पेशेंस बी बहुत जरूरी ऐ। साढ़ी लड़ाई जेह्ड़ी सियासत कन्नै चला करदी ऐ, सरकार कन्नै चला करदी ऐ, और सरकार सियासत दी ऐ, ओह्दे बिच पेशेंस, वर्ड्स, एह् बहुत जरूरी न। और टाइम जरूर लगदा ऐ, लेकिन इं'दा बी टाइम, इं'दा बी जाना ऐ। इस तों माड़े दे एमरजेंसी आई ऐ, एह् जे अघोशत एमरजेंसी ऐ, इस तों पैह्लें घोशत एमरजेंसी इंदिरा गांधी जी ने लाई ही, जिसलै चुक्की चुक्कियै लोक मारे गे विपक्ष दे, उस तों माड़े हालात अजें नेईं आए। जरूर अस पुच्छगे इ'नेंगी, एह् जे नेईं सानूं अंदर जान दिंदे, इ'नें ते बाह्र निकलना ना। बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी? आना ना बाह्र, वोट कि'यां मंगने न? दफ्तरें च कुसै ने निं देने। हून इ'नें भूआ बी लब्भनी ऐ, फुफ्फड़ बी लब्भना, मामा बी लब्भनी ऐ ते चाची बी लब्भनी ऐ। वोट मंगन जाना, फिर पैरें पौंदे न, "तूं मेरी मां ते तूं मेरी चाची।" उसलै इ'नेंगी जवाब पुच्छगे। जंडेआल रैली होई ही, जवाब दित्ता हा इ'नेंगी। तुं'दे कोल पता निं है निं, फिर कठुआ होई। मैडम जी, इं'दे बंदे आनियै कि एह् पत्थर निं मारेओ, तुं'दे पैरें हत्थ लान्ने अस। तुस 2 मिंट चुप्प करी जाओ, इं'दियां रैली एह्कड़ी होई लैन देओ, फिर तुं'दे कन्नै बाद च गल्ल करने आं। लेकिन ओह् इं'दी रैली बंद होई ही। नेईं जी, दिल्ली दा फोन आई गेआ असें गी, पर इ'नें ओह् तमाशे हर जगह दिक्खने न। ओह् असें इ'नें दस्सने न कि तुस सिर्फ अपने दफ्तरें अंदर बैठियै मीटिंगां निं होनियां, एह् जन सैलाब जेह्ड़े तुस कड्ढने होन्ने ना, ओह्दे बिच असें बी दस्सना, तुसें लोकें बी दस्सना, तुसें लोकें कन्नै केह् हालात कीते न। ते तुसीं आप सुन लेआ, बीएसएफ ते सीआईएसएफ दे एस्पिरेंट्स जेह्ड़े हैन, ओह् लगातार जद्दोजहद करी जा रहे ने कि उं'दी जेह्ड़ी गल्ल ऐ ओह् सुनी जाए, पर हल्ले तक ना ते जम्मू कश्मीर एडमिनिस्ट्रेशन इं'दी गल्ल सुने करदी ऐ, ना ही ओह् नेता इं'दी गल्ल सुने करदे ने जिन्हां ने इं'दे नाल वादा कीता सी। पर उम्मीद इन्हां ने एहो ला के रक्खी दी ऐ कि अज्ज नेईं ते कल एडमिनिस्ट्रेशन बी इं'दी गल्ल सुनेगी ते जेह्ड़े नेता ने जिन्हां ने वादा कीता सी, ओह् बी इं'दी गल्ल सुननगे।